मैं बेंदरा मोर बगल में बैठ के डर्रा गे। गजब बेइज्जती। अरे दादा रे। जल्दी बोल बे, टाइम नहीं मोर पास, अंते जाना है। मार दे दो, मार। अरे, क्या करत हस यार? नहीं त तैं मोर झचका कैसे मार डरे रहेस, ऊपर से अतका स्लो बोलबे त मोर नींद पड़ जाही, भूख लगत मोला। अउ पीना है, अभी टेंशन में बैठे हूँ मैं। ओ भाई, तैं एमेर का करत हस? अरे भाई, पूरा टेंशन में बैठे हूँ, मोर दिमाग खराब हो गया। एक झन दारू बर भेजे हूँ, साला अभी नहीं आवत, ओकर इंतजार में साला हमर नींद पड़ जाही, तैसे लगत। अरे भाई, मैं काला बताओं यार, मोर हाथ में कस्तूती हो गे। अबे कस्तूती कुला म होथे, हाथ में नकसुट्टी होथे। पढ़ ले कि ओकरे बाद। हाँ, हाँ, बीड़ी पिए नहीं गए दिन। सही बात है भाई, बहुत दर्द है। अरे यार, पानी गिरत हे अतेक घाम में, लेकिन नुनछुर लगत हे। अबे साले, वो पानी नो हे, बेंदरा के मुते। बताना चाहिए। आप ये बेंदरा दे। और ऐसी तैसी। मार भाई मार, ओ दे, मार साले ला। अरे दादा रे, मार तो, तोर सेती मोला पड़ गे। अरे दादा रे, मार तो। अरे भाई, मैं तोर भाई हरव यार। अबे साले, मैं तोर भाई हरव रे। अबे, अबे। No, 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 अबे साले, तोर वजह से मोला कुकुर कस कुदावत हे। अरे दादा रे, मैं का बताओं भाई। अबे साले, तोर वजह से ना मोर पौवा, अगर पौवा नहीं मिलिस ना, मैं तोर चाउर दाल ला बेचवा दूँ, मोर दिमाग खराब हो। अरे दादा रे, मैं का जानों भाई, वो साले कस वहाँ कुकुर टाइप के पाछू पड़ गे। मोर पूरा जुगाड़ के व्यवस्था खतम। अबे साले। तैं चुपे रह भाई, एती पूरा वीडियो खतम हो गया तोर चक्कर। सबसे पहिली ला मैं देखे हूँ, निकल पहले, समझे? अबे साले हो, मोर थोथना देखे हो रे, कॉमेडियन टाइप के दिखथो। अबे अइसन मन तो हीरो मटेरियल बर बने रे, हमर मन बर बने। चल अबे निकला। सकल मंगइया टाइप के। अबे निकल, निकल, चल निकल, कुछ नहीं कर सकत है। चल निकल रे, निकल, चल निकल, ये निकल, ये मेरे, चल। अबे साले, तैं अपन आप ला हीरो समझथस रे? एक दिन बेटा मोला सलाम करबे त। मैं जा बे कॉमेडियन मुंह के। अबे साले, आदमी नहीं दिखा तोला? अरे भाई, का करों यार, ये साले घुनघुट्टी हो, ये कुकुर जानवर के मारे ना बड़ा हलाकान हो गया यार। अरे यार, ये जानवर के नाम मत ले भाई। एक बात बता भाई। हाँ? हर जानवर के कुछ न कुछ खूबी होथे, फेर एक गधा का खूबी हरे? अब तोर सन पहली बार मिलत हों, मोला का पता। भाई, कभू कभू लगथे कि मैं आतंकवादी हूँ। काबर? काबर, ये देख। आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती। हमरो नहीं हे। मोला नशा सिर्फ एक ठन के हे, गुटखा के। ओकरे सेती भाई, ये प्यार मोहब्बत ना टीवी अउ फिल्म में अच्छा लगथे, असल जिंदगी में तो गुटखच बने लगथे। फाड़ रे फाड़, खाबो। कैसे करथस रे? ते काय झांकत हस यार? अरे, वो कुछ नहीं, नहीं सुधरत हे। बाथरूम में मत झांके कर यार, अच्छा नहीं लगे साले बाहर में लाग बार। अउ कैसे वो दिन पौवा लाबे के तो पैसा दे हों, मोर ढक्कन ला सुंघा देते यार, अकेला का बंद कर दे। अरे भाई, 40 रुपया दे दे, पता 40 रुपया पौवा ही है। नहीं, मतलब, मैं ही भर दूँ, कहूँ ना मिला के लाना भी भाई। अरे, गरीब आदमी यार, कहाँ से पौवा बर जुगाड़ दूँ पैसा यार, तहूँ कैसे बात कर। मतलब, सकले से रईस दिखथस, अब पता चल के कतना भिखारी है। भाई, लेकिन एक बात है यार, मोरो बचपन ना क्या बचपन रहिस यार। एकदम सही बोले, एकदम सही बोले। हमर बचपन तो कई तरह के रहिस। हमर नाक के ऐनक निकाल के चख के बताथन, कतका मीठा अउ कतका सिट्ठा हो। अबे, वो सिट्ठा अउ मीठा नहीं रहे, वो तो नुनचुर रहिथे रे। गंदा गंदा बात करथन। हमन आज तक कुछ ना बात नहीं करे। कहाँ बात करे हन का? साले जिंदगी ढोल हो गे भाई। मैंने ऐसे तूने बजा देते। अरे नहीं भाई, वो असल में दारू के टेंशन ला तोरे डाहन निकाल सकेला। अरे तुंहर तो दारू के टेंशन हे, मोर तो साले गर्लफ्रेंड के टेंशन हे। अरे भाई, ओकर मैं फोटो देखेंव इंस्टाग्राम में, ओमा ना बढ़िया लिखत लिखत बुढ़िया लिख परे हंव। अरे भाई, वो दिन मोर ब्रेकअप हो गे यार। इतना लिख देता ना तो मार पड़ेगी तोला। इंस्टाग्राम के अलगे कहानी हे यार। अरे भाई, इंस्टाग्राम के टूरी ना कभी भी देख के I love you झन बोल। काबर पता हे? काबर कि टूथपेस्ट में नमक रहे या ना रहे, लेकिन ओकर मन के कैमरा में फिल्टर जरूर होथे। गजब बेइज्जती। भाई, मैं सोचत हंव ना, अब मैं दूसरा गर्लफ्रेंड बना लूं। पहला वाला बनते नहीं है। अरे भाई, मोरो इंस्टाग्राम में गर्लफ्रेंड रहिस यार, एक दिन मिले ल गेंव, इतना बेरबी कजरी, साले देखो तो मेरे फूट बगा गया। तुम दोनों झन ला इतना मार पड़ही ना, खुश हो जाओ। साला मोर एती दारू जुगाड़ नहीं करे, मोर लड़की के बात तो बिल्कुल नहीं करना है, पत्ता ना होला। तुम सब ठीक है, काय व्हाट्सएप करत हो, हैं? लड़की के नाम मोर आगू में दोबारा झन ले। डांडा नहीं, अब दारू बिना जियो नहीं। चल भाई, हम लोग जुगाड़ में जाओ। राम राम संगवारी हो, जय जोहार। त संगवारी हो, हमर बीच में आर मास्टर भाई अउ एकर से हमन मिलेन, एक ठन एल्बम बनाएन, बहुत खुशी होइस हमन ला। तो अभी हमर नवा वीडियो आने वाला है एल्बम, अउ रिंकू भाई साथ में आने वाले हे, मोरो साथ आने वाले हे। अच्छे। जय गुरुदेव, ओरिजिनल है। तो भाई कुछ बोल दे। तो संगवारी हो, बहुत ही जबरदस्त एल्बम आने वाला है, एक ठो मोर चैनल में ही, एक ठो अउ अपन चैनल में ही, दो ठो एल्बम शूट करे ना भाई, और बहुत मजा आइसे। तो भाई के चैनल ला बिल्कुल नया देखइया हो तो सब्सक्राइब कर लो, काबर कि सब्सक्राइब नहीं करहू तो फिर नया वीडियो कहाँ ले देखहू। अउ कमेंट करके बताहू ये वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। अउ बहुत जल्दी अउ भाई मन के साथ वीडियो आही, देखे ला मिलही आप मन ला। तो बिल्कुल सब जगह शेयर कर दू, अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ कुछ बोलना नहीं? नहीं। कहाँ के रोज दारू पाथस पिए बर, साड़ी लाबे कहिथों त पैसा नइ हे कहिथस। राम राम, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमर एक ठन भाई हे जेकर चैनल हे यूट्यूब में V3 unique करके, जाओ देखव, बहुत मजेदार बनाथे यार वीडियो ला। डिस्क्रिप्शन में ओकर लिंक दे दे हवं, एक बार जाके जरूर देखू। छत्तीसगढ़िया हरन, हम भी छत्तीसगढ़िया हरन, तो सपोर्ट तो करना बनथे ना। तो राम राम संगवारी हो, जाके जरूर देखू भाई मन के चैनल ला।